Dear friends, welcome to my channel Bhakti Madika. Today, let us learn about the powerful Durga Ashtakam, also known as the Apaduddharaka Stotra. This sacred hymn is dedicated to Goddess Durga. Chanting the Durga Ashtakam with devotion offers protection from the evil eye and negative energies, removes obstacles, brings peace and prosperity, enhances concentration, helps overcome challenges, dispels fear, and fulfills desires. It is especially beneficial to chant this stotra in the evening or before bedtime. So, dear friends, let us chant the Durgashtakam together and receive the divine blessings of Ma Durga, the embodiment of feminine energy. Shri Guru Pyo Namaha. कात्यायनी महामाये खड्गबाणधनुर्धरे खड्गधारिणी चण्डी दुर्गादेवी नमोऽस्तुते वसुदेवसुते काली वासुदेवसहोदरी वसुन्धरा श्रीनन्दे दुर्गादेवी नमोऽस्तुते योगनिद्रे महानिद्रे योगमाये महेश्वरी योगसिद्धिकरी शुद्धे दुर्गादेवी नमोऽस्तुते शङ्खचक्रगदापाणे शार्गज्जायतबाहवे पीताम्बरधरे धन्ये दुर्गादेवी नमोऽस्तुते ऋग्यजुस्सामथर्वाणश्चतु सामन्तलोकिनी ब्रह्मस्वरूपिणी ब्राह्मी दुर्गादेवी नमोऽस्तुते वृष्णीनां कुलसम्भूते विष्णुनाथ सहोदरी वृष्णिरूपधरे धन्ये दुर्गादेवी नमोऽस्तुते सर्वज्ञे सर्वगे सर्वे सर्वेशे सर्वसाक्षिणे सर्वामृतजटाभारे दुर्गादेवी नमोऽस्तुते अष्टबाहु महासत्त्वे अष्टमी नवमी प्रिये अट्टहासप्रिये भद्रे दुर्गादेवी नमोऽस्तुते दुर्गाष्टकमिदं पुण्यं भक्तितो यः पठेत् नरः सर्वकाममवाप्नोति दुर्गालोकं स गच्छति. Thank you, friends. Let us meet again with one more new mantra. Sarve jana sukhino bhavantu.